हेलो, अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो नुमान अबरो आहे ऐं बेसिकली जेका मुंहिंजी तालीम आहे उहा सॉफ्टवेयर इंजीनियरिंग आहे मेहरान यूनिवर्सिटी मां। ऐं अॼु जेको मां तव्हां सां मुखातिब थी रहियो आहियां बेसिकली हिकिड़ी टेक्नोलॉजी आहे, हिकिड़ो टॉपिक आहे। मूंखे टॉपिक त ॾाढो नंढो नालो आहे हुनजे लाइ। हिकिड़ी वेव आहे जेका सॼी दुनिया खे पंहिंजी तरफ़ छिके रही आहे ऐं ॾाढो तेज़ी सां छिके रही आहे, जंहिंजो नालो आहे AI। उम्मीद कयां थो त तव्हां AI जे बारे में हिते या हुते ज़रूरु ॿुधो हूंदो, ठीकु आहे। पर अॼु हिन वीडियो जे थ्रू इट्स फर्स्ट वीडियो ऑन इट। ऐं AI छा आहे ऐं मां छा जे लाइ जे बारे में ॻाल्हाए रहियो आहियां, थोरा जे बारे में ॿुधाईंदो हलां। बेसिकली मुंहिंजो जेको करियर रहियो आहे, मुंहिंजी जेका ज़िंदगी रही आहे उहा AI जी सराउंडिंग रही आहे। मुंहिंजे प्रोफेशनल करियर जा जेके 6-7 साल आहिनि बेसिकली AI डोमेन में रहिया आहिनि, जंहिंमें मां डिफरेंट पोज़ीशन्स ते कमु कयो आहे, लाइक AI आर्किटेक्ट, एज अ डेटा साइंटिस्ट, डेटा एनालिस्ट, बिज़नेस इंटेलिजेंस इंजीनियर, क्वांटिटेटिव इंजीनियर, इन शयुनि ते मां कमु कयो आहे। ऐं मुंहिंजो शौक़ु बि रहियो आहे AI खे पढ़ाइण में। डिफरेंट इंस्टीट्यूट्स में, डिफरेंट यूनिवर्सिटीज़ में मां शॉर्ट कोर्सिस कराया आहिनि AI ते। ऐं जहिड़े हिसाब सां AI ग्रूम करे रही आहे, मूंखे अहसासु थिए थो त असां सिंधियुनि जे लाइ, न सिर्फ़ु सिंधियुनि जे लाइ पर जेके बि असां हिते रहूं था, असांजी सोसाइटी में AI खे एडॉप्ट करणु ॾाढो लाज़मी थी वियो आहे, हिकु एसेंशियल स्किल थी चुकी आहे। सो सभिनी खां पहिरियों जेको रूल आहे AI खे, जहिड़े हिसाब सां तव्हां ॿुधी रहिया आहियो, त वी डोंट नीड टू पैनिक फ्रॉम AI। ठीकु आहे, असांखे AI खां डिॼणो न आहे। दैट्स द फर्स्ट एंड फॉरमोस्ट रूल। अच्छा, हाणे अगरि तव्हां मूंखां पुछा कंदो त ठीकु आहे, तव्हां छा था सम्झो AI छा आहे, AI जी डेफिनेशन छा आहे? मुंहिंजे नज़दीक जेका ॾाढी सिंपल डेफिनेशन आहे उहा आहे टू मिमिक द ह्यूमन ब्रेन। मतिलबु इंसानी दिमाग़ खे कॉपी करे उन वांगुरु कमु करणु, टू मिमिक द ह्यूमन ब्रेन, टू कॉपी द ह्यूमन ब्रेन। जीअं असांजो दिमाग़ कमु कंदो आहे, बेसिकली असांजा जेके न्यूरॉन्स आहिनि उहे इंटरकनेक्टेड आहिनि, हिकिड़ो पूरो नेटवर्क आहे जेको डेटा रिसीव कंदो आहे। फॉर एग्ज़ाम्पल, असांखे बुख लॻंदी आहे त असांजो दिमाग़ सिग्नल छॾींदो आहे, असांजे दिमाग़ खे ख़बर पवंदी आहे बुख लॻी आहे, वी शुड ईट समथिंग, असांखे कुझु खाइणु खपे। ईअं ई जॾहिं असां थकंदा आहियूं, जॾहिं असांखे उञ लॻंदी आहे, जॾहिं असां सुम्हंदा आहियूं, हर हिकु कमु जेको असां कंदा आहियूं, असांजो सेंट्रल प्रोसेसिंग जेको यूनिट आहे उहो ब्रेन आहे, उहो दिमाग़ आहे। ठीकु आहे, सो उन कॉन्सेप्ट खे ॾिसी करे ई AI ठही आहे। तव्हांखे शायदि अजीब लॻे, बट AI वर्ल्ड वॉर 2 खां बि पुराणी आहे, घणी पुराणी आहे। बट AI हाणे छो एॾी ग्रूम करे रही आहे, इन जा ॿ मेजर रीज़न आहिनि जंहिंजे बारे में असां वधीक डिस्कस कंदासीं ज़रूरु। छो जो मां चाहियां थो हे जेको फर्स्ट वीडियो आहे, हे जेतिरो शॉर्ट हुजे त बहितर आहे। ऐं थ्योरी आहे, चवंदा आहिनि त एवरेज इंसान जेको आहे न, हुनजो एवरेज जेको फोकस टाइम आहे हुन वीडियो इज़ 3 to 4 मिनट। त कोशिशि मुंहिंजी इहा ई हूंदी त असां जेको हर वीडियो हुजे उहो तक़रीबन जेतिरो नंढिड़ो थी सघे त नंढो ठाहियूं ऐं इंफॉर्मेटिव हुजे, ऐं AI जी रेस में असां किथे न किथे हुजूं। सो AI वाक़ई ॾाढी पुराणी आहे, बट अॼु जेको दौरु आहे जंहिंमें टेक्नोलॉजी घणी एडवांस थी चुकी आहे, जंहिंमें डेटा जिते किथे मौजूदु आहे। सो AI जो जेको फ्यूल आहे, AI जी ईअं सम्झो जेका AI शइ खाईंदी आहे, फीड थींदी आहे, जंहिंजे करे उहा स्ट्रॉन्ग थींदी आहे, उहा डेटा आहे। ठीकु आहे, वेयर देयर इज़ डेटा देयर इज़ डेटा साइंस। ठीकु आहे, ऐं जिते डेटा साइंस आहे त बेसिकली डेटा हुन मां लिवरेज वठी करे शयूं करे सघे थी। सो AI टास्क खे सम्झंदी आहे त कमु आहे छा, कमु कबो कीअं आहे। अॼुकल्ह मां ॾिसां थो माण्हू वीडियो जनरेशन में, इमेज जनरेशन में AI खे ॾाढो यूज़ करे रहिया आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल ChatGPT जी मदद सां, या ChatGPT हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे AI जो। बट AI सिर्फ़ु हिते महदूद न आहे, इहे नंढा नंढा हिकिड़ा यूज़ केसिस आहिनि AI जा। AI हिन खां घणी वसी शइ आहे, ऐं इनशाला मुंहिंजी कोशिशि हूंदी त असां हिक ॿिए मां सिखी करे AI खे, न सिर्फ़ु AI ते बल्कि जेके बि अहिड़े क़िस्म जूं टेक्नोलॉजीज़ आहिनि जेके असांखे सिखणु खपनि, असांखे हिक ॿिए खे सेखारणु खपनि, ऐं गॾिजी असां सोसाइटी खे ग्रो कयूं। उमेदु इहा हूंदी त तव्हां गॾिजियल हूंदो, ऐं महिरबानी हेसि ताईं वीडियो खे ॾिसण लाइ। नेक्स्ट जेको वीडियो हूंदो उन में असां डेप्थ में AI ते ॻाल्हाईंदासीं, फ्रॉम डेफिनेशन टू इट्स एक्सिक्यूशन, ऐं हाउ एवरीबॉडी कैन टेक एडवांटेज एट सम एक्सटेंड ऑफ AI। सो कोशिशि इहा ई हूंदी त इनशाला इन शइ खां असां हेल्प ॾेई सघूं, असिस्ट करे सघूं, ऐं पंहिंजे प्यारनि खे, पंहिंजे घर वारनि खे, पंहिंजे शागिर्दनि खे, उस्तादनि खे असां इन शइ जो यूज़ करणु सेखारियूं। सो थैंक यू सो मच। इनशाला उमेदु रहंदी त नेक्स्ट वीडियो में गॾु हूंदासीं। महिरबानी।